नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मितान ए टू जेड के यूट्यूब चैनल। संगवारी हो, अभी मैं हूँ ये अभनपुर के पास एक ठो गांव है खोरपा, जहां हमार वासु पटेल सीजी यूट्यूब चैनल के डायरेक्टर भाई, प्रोड्यूसर डायरेक्टर वासु पटेल भाई गांव हूँ, ग्राम खोरपा में। और खोरपा में आए के बाद अभी हमन ह जात हन इधर गांव के पास में एक ठो गांव है ठकुराइन टोला। जी हाँ संगवारी, ठकुराइन टोला गांव में एक प्राचीन शिव मंदिर है जो कि खारून नदी के किनारे है। और ये जो मंदिर के वीडियो आप मन ला दिखाबो, ये मंदिर के बारे में आप मन ला बताबो, का का खासियत है, एखर बारे में विस्तार से आप मन ला दिखाबो, वीडियो के माध्यम से मंदिर ला भी दिखाबो, मंदिर के बारे में भी आप मन ला बताबो। तो अभी हमन हा खोरपा ले जो है ठकुराइन टोला जाए बर निकल चुके हन। संग में हमर वासु पटेल भाई है। जय जोहार। तो अभी हमन ठकुराइन टोला जात हन। तो हमन जैसे खोरपा से निकलथन ठकुराइन टोला के लिए, तो पहली ढोंड़ा गाँव आथे, फिर खट्टी आथे, फिर ठकुराइन टोला। तो जो ठकुराइन टोला है, वोला टोला घाट भी बोले जाथे। तो बहुत झन ह टोला घाट के नाम से जानथे और बहुत झन ह ठकुराइन टोला के नाम से। तो वहाँ जो शिव मंदिर है, वो बहुत ही अच्छा है। तो ओला आप ला अभी वीडियो में देखे ल मिली, तो वीडियो में बने रहो। संगवारी हो, ये गांव हरे खट्टी गांव, और खट्टी गांव के बाद जो है ठकुराइन। ठकुराइन टोला आप मन ला देखे बर मिली। तो हमन बहुत बहुत जल्द जो है पहुंचने वाला हन ठकुराइन टोला। ये देख सकत हो, दुकान वगैरह है, गांव माहौल वातावरण ला आप मन देख सकत हो। गाय मन बंधाए हुए हैं। और पहली बार महू हा ये इलाका में आए हों। और खोरपा में तो वासु भाई के गांव में तो एको घाव आएच नहीं रहों। हालांकि अभनपुर गए रहों मैं, हाँ, रास्ता में जब जात जात गुजरे रहों इंखर गांव, लेकिन रुके नहीं रहे हों। और पहली बार आए के सौभाग्य प्राप्त होइस हे वासु पटेल भाई ला मैं धन्यवाद देना चाहत हूँ वीडियो के माध्यम से कि हमला आए के मौका दीन ओमन ह। देख सकत हो आप मन ह संगवारी हो, अभी शाम के समय हरे, लगभग अभी 5:45 होवत हे। और आप मन यहाँ से पाटन भी जा सकत हो, ये तरफ से अपन लेफ्ट। यहाँ पास मोड़ है। यहाँ पास मोड़ है, तो हमन ला जाना है टोला घाट। टोला घाट जाना है, तो हमन एती जाबो टोला घाट। और मैं आप मन ला दिखा देता हूँ एक नज़ारा। तो खेत मन में काफ़ी जो है पानी भरे हुए हैं, काबर कि वासु भाई बतावत रहिस मोला कि इलाका में बहुत पानी गिरे रहिस हे करके, एखर वजह से जो है सब डोली मन में जो है पानी भरे हुए हैं। काफ़ी बारिश होए हे हमर भिलाई में, मोर ख्याल से कम होए हे ये तरफ से, और ये तरफ ज़्यादा बारिश होए हे, एकरे सेती डोली मन में पानी भरे हुए हैं। आप मन ला दिखा देथों मैं रोड के नज़ारा ला। कुछ कहना है वासु पटेल भाई आप मन ला? जब भी अगर आप आसपास के गांव में आत हो, अगर ठकुराइन टोला जो है, टोला घाट, ओकर गांव के आसपास कोई भी गांव में अगर आप आत हो, तो ठकुराइन टोला जरूर आहू एक बार। और बरसात के दिन में अगर आत हो, तो एक बार बिल्कुल जरूर आहू, काबर कि बरसात के दिन में जो खारून नदी है, वो पानी से एकदम लबालब भर जाए रथे। और खारून नदी आप ला दिखत होही, बिल्कुल खारून नदी आप ला दिखत होही, नजारा थोड़ा थोड़ा। अभी जाके आप ला पूरा दिखाबो खारून नदी ला। तो अगर आप आसपास में कभी भी आत हो, तो टोला घाट मंदिर जरूर आहू। बरसात के दिन में खासकर एकदम ज़्यादा माहौल में बहुत ही जबरदस्त। और महाशिवरात्रि में बहुत बड़े मेला भी लगथे, तो अगर आप आसपास में आत हो कोई भी गांव, तो जरूर आहू देखे बर। अभी हमन आप ला दिखाबो मंदिर, मंदिर में चढ़ के भी दिखाबो, ऊपर से नज़ारा भी दिखाबो, तो वीडियो में बने रहो। खारून नदी दिखत हो। संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, बढ़िया मैदान है, यहाँ लड़का मन क्रिकेट खेलत हे। बस हमन पहुँचने ही वाला हन। ये देख सकत हो संगवारी हो, खारून नदी के बढ़िया सुघर नज़ारा, मनमोहक दृश्य। और बढ़िया खारून नदी के तट में ये जो मंदिर है, बढ़िया अभी मौसम है बरसात के लगत हे और बढ़िया जो पानी चलत हे। ये जो नदी आप देखत हो, नंदी महाराज, वो नंदी महाराज ह जब यहाँ पानी आथे बहुत ज़्यादा मात्रा में, तो वो पूरा डूब जाथे और मंदिर भी आधा पूरा डूब जाए रथे, तो भी पुजारी वहाँ पूजा करे बर जाथे। अच्छा। और दर्शनार्थी मन ह तो कैसे भी करके जेला जाना रथे वो चल देथे, और लेकिन बहुत ज़्यादा पानी आ जाथे, जेकर वजह से बहुत झने नहीं जा पाए। महाशिवरात्रि, अभी सावन के महीना आने वाला है, तो सावन के महीना में बहुत ही जबरदस्त नज़ारा रथे यहाँ के टोला घाट। अगर आप आसपास के गांव में आहू तो जरूर टोला घाट घूमे बर आहू। अभी हम मंदिर में जाके दिखाबो आप ला। ये तरफ भी छोटे छोटे मंदिर बहुत सारा आप ला देखे ला मिलही, जो यहाँ ला और ही बहुत ही अच्छा सुंदर बनाथे। तो देख सकते हो संगवारी हो, बढ़िया माहौल है गांव में, ठकुराइन टोला। ये दे हमन पहुँचने वाला हन, आ गए हन। तो अभी हमन ह टोला घाट पहुंच चुके हन और वो जो ब्रिज आप देखत हो, कहाँ है? जो ब्रिज आप देखत हो, वो वाला ब्रिज से हम आए हन, तो वोती ले मोर गांव जाथे। अगर आप टोला घाट से मोर गांव जाहू, तो टोला घाट के बाद खट्टी आही, फिर खट्टी के बाद ढोंढा, फिर खोरपा। तो चलो मंदिर में जाथन और ये तरफ आप देखत हो, बहुत ही जबरदस्त नज़ारा है, झरना टाइप लगत है, एनिकट जो बने है ओकर पानी है। तो चलो मंदिर में जाथन। आप देख सकते हो संगवारी हो, हमन नदिया पार करके जाबो एदे। जब नदी बहुत ही ज़्यादा चलथे बरसात के दिन में, तो ये में बहुत ही ज़्यादा पानी हो जाथे, जेकर वजह से मंदिर तक पहुँचना बहुत ही मुश्किल रथे। फिर भी पंडित जी ह पूजा करे बर जाथे। अब वो कैसे जाथे तेला तो हमन नहीं जानन, लेकिन पूजा पाठ रोज होथे। जी, जी। और बहुत ही सुंदर माहौल रथे ये गांव में, काबर कि यहाँ शिव जी विराजमान है। बहुत ही सुंदर नज़ारा है। अभी भी तो यहाँ बहुत ही ज़्यादा माहौल है अभी भी। तुम्हारी बातें रहस्यपूर्ण। समझाते हुए किसान ने कहा, और ये जो टंकी आप देखत हो, यहाँ से पाटन में पानी सप्लाई होथे। खारून नदी के पानी पाटन में सप्लाई होथे यहाँ से। ये जो टंकी आप देखत हो, यहाँ से डायरेक्ट पानी फिल्टर होके सीधा पाटन में सप्लाई। पहले बाहर के नज़ारा देख लेथन, ओकर बाद अंदर जाबो। मस्त अभी पानी गिरे हे, तेखर सेती अच्छा पानी चलत हे। जबरदस्त नज़ारा है, छोटे वाला वाटरफॉल चलत हे यहाँ पे। जब हमन छोटे छोटे रहे हन तो नहाए बर आत रहे हन टोला घाट, और काफी ज्यादा काई है भाई, अगर कोई भी अंदर जाही त बिछल बिछल के सीधा नीचे। नीचे हो जाएगा। देख सकते हो संगवारी हो काई ला। और ओती कोकड़ा मन के बसेरा है पूरा, कोकड़ा दुनिया, जेला हमन खल्लारी कोकड़ा बोलथन। काफी ज्यादा संख्या में है, बहुत ज्यादा एती बर भी है ये तरफ। और मौसम भी बहुत ही जबरदस्त लगत हे। नंदी महाराज सामने में विराजमान है। तो संगवारी हो, हमन ह अब सीढ़ी चढ़ के जो है मंदिर में प्रवेश करथन। जय भगवान। ये देख सकते हो आप मन ह, मोर ख्याल से लगभग ये सीढ़ी ह 17 या 18 ठन है, ऐसे लगिस मोला। और ये बस भगवान के, शिव भगवान के मंदिर में आ चुके हैं। निषाद समाज बारापाली क्षेत्र परसदा टोलाघाट द्वारा संचालित शिव मंदिर टोलाघाट पाटन 29 फरवरी 1984 से प्रारंभ हुआ है, कहाथे मंदिर में। ये देख सकते हो आप लोग। इसी सुई से सीऊंगा। सुनते ही रतनलाल की आंखें खुल गईं और वो साधु के चरणों में गिरकर बोला, महाराज, आप हंस रहे हैं। मरने के बाद कोई कुछ अपने साथ नहीं ले जा सकता। गणेश जी के मूर्ति, ये मंदिर के नज़ारा ला आप मन देख सकते हो संगवारी हो। और ये भगवान शिवलिंग और वो तरफ भी भगवान मन है। ये ऊपर में भी मंदिर है संगवारी हो, तो ऊपर तरफ भी चढ़थन। ये मंदिर के ऊपर में चढ़े के बाद अउ एक ठन अउ है, तो वो तरफ आप मन ला दिखाथन, वहाँ ऊपर के नज़ारा ला। ये देख सकथो आप मन ह, ये दो है भगवान। मंदिर के बाहर में भी ये सब स्थापित है। मंदिर के ऊपर अउ मंदिर बने हे, आप मन देख सकत हो। बढ़िया नज़ारा है संगवारी हो। ये दे। यहाँ भी है। ये देख सकत हो संगवारी हो, राम, सीता, लक्ष्मण के बढ़िया मूर्ति स्थापित है। और तो यहाँ जो मंदिर आप मन देखत हो, यहाँ विशेष करके जो है महाशिवरात्रि के समय काफ़ी श्रद्धालु मन के आना जाना लगे रहिथे, काबर कि आसपास के क्षेत्र में बहुत मान्यता है ये मंदिर के। तो, सॉरी, महाशिवरात्रि के समय भक्त मन के बहुत ज़्यादा भीड़ रहिथे और दूर दूर से काफ़ी लोगन मन ह यहाँ मंदिर में आथे। आप मन देख सकते हो पीछे ऊपर में। और मंदिर काफ़ी पुराना मंदिर है और भक्त मन के आस्था जुड़े हुए है, काफ़ी आस्था जुड़े हुए है यहाँ। काबर ये देख सकते हो, खारून नदी के बीचों बीच ये मंदिर बने हुए हैं। और मैं तो पहली बार आया हूँ संगवारी हो, आप मन एक आध बार जरूर आहो अगर इस तरफ आना होवत आप मन के तो। और ये आप मन देख सकते हो पूरा ये कोकड़ा मन ह बैठे हुए हैं, सफेद सफेद आप मन ला सब ये नजर आत होही, सब कोकड़ा हरे मन ह। और का गजब के नज़ारा है। मंदिर के ऊपर के आप मन ला दिखात हों मैं ह। और तो हमार ये प्रयास रहिस हे आप मन के लिए एक छोटे से वीडियो ला के, ताकि ठकुराइन टोला में जो ये मंदिर है, ओकर भी आप मन नज़ारा, वहाँ के दर्शन कर सकव। ऐसे करके तो आप मन सामने में देखत हो, वो तरफ भी पूरा मंदिर है और ये तरफ भी मंदिर है। तो एक माहौल बन जाथे, भक्तिमय माहौल, जब मंदिर रथे तो। तो संगवारी हो, हमर ये वीडियो कइसे लगी, जरूर कमेंट करके बताहू। और मैं अपन ब्लॉग वीडियो ला यही पास एंड करत हूँ। मया दुलार बनाए रखहू और मिलथन नवा वीडियो में।